राखी, ए सृष्टि। हाँ माँ। ए आओ तावली। लो, ले बेटा, मिठाई खाओ। माँ, छोरा हो गया? ना बेटी, छोरी होई सै। के बात बेटा, मिठाई उल्टी क्यों धर दी है? बाबू, पागल हो गया के तू? छोरी होण की कौन मिठाई खाया करै? अर बिना बात का खर्चा और करा। ए बेटी, आज के दिन छोरे में और छोरी में के फर्क सै? अर जेठा बालक होया है। ना बाबू, मैं ना खाती। ये छोरा फेर हो जाएगा। बाबू, अगली गेड़ भी छोरी होगी, फेर बांट दोगे मिठाई? आगे की नहीं सोच्या करै है। ये कोई बात कोनी, अगली बार छोरा हो जाएगा। जे अगली बार भी छोरी होगी, फेर बांट देगी मिठाई? हाँ, इसे कसूण क्यों करै है? जेठी छोरी तो छोरे बरगी हो सै। माँ, कसूण ना करती, जिसी तू राजी हो रही छोरी होण पे, भगवान भी थारे पर राजी हो जाएगा और लाइन पे लाइन लगा देगा। अर माँ, थमनै इतनी खुशी है ना, तो इस डिब्बे नै बाबू अर तू ए खा ले। के हद कर राखी दोनों बहुआं नै। छो तो भतेरा उठ्या था, बालकां की बहू सै, के कहूँ फेर? ना ठीक सै, क्या ना कहणी है, के बेरा क्या बात पे मूड खराब होग्या इनका, आप खा लेंगी, जी करेगा जी। ठीक सै, ले जा भीतर। ल्यो, चा पी ल्यो। बना ली के? और मैं पी I. P I, गेली पी ले मेरा। मैं उसमें कटोरी में पी I, तो ठंडी करके। फोन किसका है? ओ, मेरा फोन है। हेलो, राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक सां हम तो, आप सुनाओ। बस ठीक ठाक जी। और मेरी समधन के करै है? समधन चाय बना के ले आई, और के काम सै समधन का। सवेरे दो तीन बार फोन मिलाया था जी, उठाया कोनी। जी, के करां, कोनी, काम में लागी रहूं सूं, याद कोनी रहंदी। हाँ, या बात भी सही कहो तो। बताओ, के ढाल फोन करया आज? हाँ, मेरी समधन तै बतलाणा था जी। अच्छा, एक आधी बार समधी तै बतला लिया करो। ले। जी, के राजी हो रह्या सै। अच्छा, समधन का फोन है। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ जी, ठीक सूं। और माँ बेटी आगी घर नै दाऊं सुणी ढाल? हाँ, बढ़िया ढाल। छुट्टी मिलगी, चलो बढ़िया हो गया जी। बढ़िया जी, बढ़िया। मेरै तो यही चिंता थी, कदे ऑपरेशन तै बालक होवै ना। ना जी, नॉर्मल हो गया, बढ़िया हो गया। हाँ, ना जी, ठीक। और फिर थारा भी तो आशीर्वाद था गेल। हाँ, ये तो सही जी। और कितने दुखी हो रहे थे, गेल गेल हांडै थे। और जी, के करां, टाबरां के गेली तो दुखी होणा ही पड़ै। और आपनै अच्छा खुआ राख्या है, ज्यां तै हो गया नॉर्मल, ना तो किसे नॉर्मल हो सैं आजकल। अच्छा जी, और न्यू कहूँ थी, इब दो तीन दिन म्हारै तो छावणी छुवणी दिया करैं, तम दिया करो, कोन दिया करो? हाँ जी, दिया करां सारी चीज, अजमाण भी, इब 10 दिन पाछै गूंद बणा द्यांगे। अच्छा जी। हाँ, दिया करां जी। हाँ, और न्यू कहूँ थी कि इसनै पपीता अर ये चीकू खुवाइयो, ब्रेड ब्रेड ना दियो। ठीक सै जी, आप चिंता ना करो, खूब तो फल फ्रूट खुआवांगे, हैं, और खूब घी दूध देवांगे। अच्छा जी, ठीक सै, मैं तो न्यू सोचूं थी, मखा के नाम सै हवेली लेकै नै आवांगे, अर मखा छोरी का भार्या पीलिया करूंगी, अर थम न्यू चिंता ना मानियो कि छोरी होगी, पीलिया देऊंगी मैं छोरी का भी, छोरी अर छोरा एक से सैं, जेठा सै। ना जी, हमनै भी छोरा बरगी सै पहलपोत की। अच्छा। हम भी सारे सुण करांगे। हाँ, ठीक सै जी। हाँ, इसका दादा तो जमा ए दारू की बोतल न्यारी प्यावै सै सबनै, मेरै तो पोता बरगी सै। फेर बाबा ना बण्या सै जी, आज तो नावड़दा कोनी होगा बाबा इसका। और इसकै धोरै तो बैठे रहैं एक ना एक। चलो बढ़िया सै जी, ध्यान राखियो छोरी। पोती के ऊपर तै पड़ी म्हारै न्यू कह। हाँ। भगवान नै सुथरा दिन दिया सै। ना जी, सही बात सै। अर थम तो खूब राजी हो रहे सो, मेरै तो यही चिंता थी। मखा जा अगले इसे मिल ज्या, न्यू कह दे छोरी होई सै, छोरा कोनी होया, यो भी दुख हो ज्या सै जी बेटी ना का। जी, ना जी, म्हारै कोई फर्क कोनी, बेचिंत रहो। करांगे इनका छोरा। हाँ, पूरा खर्च करांगे हम भी। ना जी, बढ़िया सै जी, या तो थारी बड़ाई सै। कित सारा? हाँ। हाँ, हाँ, बोल तो लिया कर कम तै कम। किस टाइम आए? मन्नै हो गए 5-4 घंटे। घर नै बड़ते तो रुक्का मार दिया, बोले किस टाइम आए। मैं कदे बाबू धोरै बैठे हो बैठक में। नहा धो के रोटी खा के बैठे हैं बाबू धोरै। ठीक बैठ दे। बाबू धोरै तो भूख लग रही है। हाथ मुंह धो लो आप, मैं रोटी घाल दूं। भीतर कौन है? कोई कोनी। सृष्टि है, आवाज आवा। लाग रही होगी, गई होगी काम। अच्छा। मैं न्यू कहूँ थी, श्वेता कै छोरी हुई है। अच्छा, चलो बढ़िया हो गया, नॉर्मल हुई होगी। छोरी तो नॉर्मल होगी, इसमें बढ़िया वाली कौन सी बात है? अरे, बढ़िया है, दुनिया का ऑपरेशन तो हो है, सो नॉर्मल हो गया बालक है, बढ़िया कोनी? छोरा हो जाता तो नू है, बढ़िया रहता। छोरा छोरी किस्मत की हो तो। फिर भी पहलोठी का छोरा हो जाता, अपना भी बाणा सा उतर जावे। कुछ ना होंदा, छोरा छोरी सब बराबर आजकल। और जहाज उड़ान लाग री छोरी, डरेगी तू? और मन्ने तो बेरा कितने व्रत करे थे उसके नाम के, के छोरा हो जाएगा उसका। व्रत करया था तो छोरा हो जाए, हैं? और? किसी बात करे यार, 10-5 दिन भूखी रहेगी, छोरा हो जाएगा, हैं? फिर? तेरे मेरे ख्याल में बालक नुए ना होंदे, तन्ने चक्कर में पहला छोरा हो। मैं तो भगवान तै अपनी मानती ए कोनी। ना तो मेरा भी हो जाएगा। अच्छा, तू उसकी मांग ली, तेरी मांगदी ए कोनी। और? इतनी ये बात बताई तन्ने। मैं पहले उसका छोरा हो जाता तो अपनी जिम्मेवारी तै हम भी हो जाते फ्री। जिम्मेवारी किमे ना होंदी, ठीक सै। छोरा हो जा तो भी देना है, छोरी हो तो भी देना है। छोरी होगी तो के देना पड़ेगा? जो भी है, सोना शास्त्र बना रखे तो करने पड़ेंगे। घणा कुछ करने की जरूरत कोनी। तू बताओगी या बात भी? और कौन बताओगा? तेरे तो किसी ने जिक्र करे है किमे, कही है किसी ने? तो आप तो कहने लाग रहे हो। हाँ, तो मैं कहने लाग रहा हूँ, जो माँ बाबू करेंगे तो कराएंगे वो तो। मैं एक बात बताऊं, छोरी होने की घणी खुशी ना मनानी चाहिए। के बात है? लक्ष्मी हो छोरी, खुशी नहीं मनानी चाहिए। राम ने दूसरी दे दी, फिर के करोगे? फिर के बात, किस्मत में होगी तो हो जा। पाँच पाँच भी हैं, चार चार भी हैं, छह छह भी हैं नू। आपकी किसी की बात ऊपर आने दिया करो। तुम्हें बता दे, कोनी के कईया कैसा बता, फिर काट दी उन्हें करता है। फिर भी छोरा होना जरूरी है। चाले फेट दिए भाई, खुद छोरी है तू, और खुद छोरी होके नहीं ये बात करे। फिर मेरा के भाई कोनी? मेरा के भाई कोनी, उनका के मतलब है? फिर भी नाम चालो उसती तो छोरा चाहिए। किमे बात ना होंदी, किस्मत के होया पाछे मर जा है, वा कड़े चली जा। ठीक। कोई ना, मैं हाथ धोऊं हूँ, मुँह हाथ धोऊं, इतना तू रोटी बना ले। क्यों, घी की तसल्ली करी? घी की तसल्ली करी आई स्याणा। 5 किलो तो उनका सिल्लू हर का बन गया। अच्छा। और 3 किलो भतेरी हर का, 8 किलो बन गया घी तो। ना ठीक सै, ले अपन तो खुआना है, वो तो खुआवेंगे फिर भी आप भी। और देना हो सै चुचक में दिया करा, चाहे 10 किलो घी दे दें आप ही, किमे आट कोनी होंदी। ना, ना, ठीक सै। अपना तो छोरी के खागी। और न्यू कहूँ थी मैं, जेठा छोरा तो और छोरी तो चुचक बाहर आ देंगी, कमी कोन छोड़ा क्या है की भी। मैं क्या की कोन छोड़ा? क्योंकि ईब तो अपना हाथ में सै, दे देंगे। पाछे के बरतेवा करे सै, के नहीं, के देंगे, के लेंगे, कुछ नहीं बेरा औलाद का। पूछनी तो पड़ेगी, मेरी बात सुन, छोरिया तै। पूछण के स्याणा, तू जाण टाबरां ने, और मेरी तो बात हुई थी अगल्या तै। मैं तो न्यू कही सै खूब बाहर चुचक देऊंगी मैं, क्या की कमी कोन छोड़ूं। मन अटदा कोनी, ये मेरी छोरिया तै पूछनी जरूरी सै, बहू भी आ रही सै। तो मैं कद नाटू हूँ, पूछ ल्यो। कुलदीप तै, अक्षय तै, दोनों तै पूछ ल्यो थम। पूछनी कोनी, अक्षय तै कहनी पड़ेगी, छुट्टी ले लेगा। छुट्टी की तो जिद करेगा ना, पहले फोन करके ना बूझांगे अगले तै, कद का मुहूर्त कढवाऊंगी। और मैं जाए तो कहूँ, 1 मिनट में कह देगा, अगर मुझे छुट्टी कोनी मिले। इसा छिंदरला सुभाव है उसका, इसे उसका मुहासा है। ठीक सै, न्यू के अपना कहे तो बाहर जाएंगे। नहीं, बाहर तो कोन जा, इस बात का तो मन्ने बेरा है, फिर भी तसल्ली करनी जरूरी है ना उसकी छुट्टी की। ठीक सै, कर लिए, छुट्टी मिल जाएगी। के नाम सै, चुचक तो देना ही पड़ेगा, और कौन देने जागा, न्यू बता मन्ने। तो सामान किमे घर का भी सै, किमे बाहर का भी सै, किमे तेरे पे भी धरया होगा सामान तो। स्याणा, अगलियां की तो देख, तिल तागा मन्ने लेना पड़ेगा। ये संदूक खाली तो कौन दे सै, कोई को देंदा ना। तो कदी गुट्ठी गाठी सोने की भी टूम बनवानी पड़ेगी। बनवानी पड़ेगी। उसकी सासू तो न्यू कहती, बोली दाऊ हम तो छोरा आले चा करांगे, जलवा पूजांगे, हरदी सोटन करांगे, बोली दाऊ। चिंता ना करे, तो खूब धूम धड़ाके तै हाँ तो न्यू, हाँ तो न्यू तो मैं कहूँ सूं। दाऊ तो छोरी की मखा पजेब अर गुट्ठी अर मन्ने तो ये बनवा के ना धर राखी सै पहले की। तो एक बार उसकी छोरी तै और उसकी सासू तै बूझ ले कद का प्रोग्राम करेंगे, फिर मैं अक्षय तै बूझ लूंगा। ठीक सै। हाँ, और कुलदीप ने आ जाने दे सामने, कुलदीप तै बतला लेंगे। ऐ ना मंगवाया ना तूने मेरा हिस्सा ये। ये तो मंगवा तो रखी, दो हैं, पड़ा है कमरे में, ले ले। कद देगी उसने? याद ना रहता बेबे, भूल जाऊँ। कुछ याद भी रख लिया कर। दही वड़ा देख तो। सृष्टि। अच्छा है ना? हाँ माँ। राखी। हाँ माँ। क्या करो थी? कुछ ना माँ, वो थोड़ी शॉपिंग करा थे, जाना नहीं है वन भी। हाँ भाई, तो न्यू तो कहना आई थी, मैं थामी ना तैयारी त्यूरी कर लियो बेबे, जाना है चुचक में। फिर तैयारी क्या करनी है माँ? हाँ, ये तो सौ चीज ल्याया करें, चूड़ी तो और न्यू पालस तो और ये टिक्की बिंदी तो और ये चीज कोन ल्याणी थी? हाँ, तो माँ, म्हारे पास सारी चीज पड़ी है। अर एक आधी साड़ी सूड़ी ल्याणी पड़ेगी अपनी, ल्यावांगे। हाँ, न्यू ए कहूँ थी मैं, ये तो ले आइयो बेटी अपनी। ठीक सै। ठीक सै। अच्छा, न्यू कहूँ थी मैं राखी, ये सोना की बात तो तन्नै बेरा सै आसमान नै छुआ सै बेबे। और छुछक देणा सै आपां नै। उस छोरी के तो, छोटड़ी के तो मन्नै पजेब बनवा के नै धर राखी सै। एक आधी टूम तो सविता की भी चाहिए ना बेबे। तो न्यू कहूँ थी राखी, तेरे पै दो जोड़ी झुमके सै और सृष्टि पै पजेब सै दो जोड़ी। तै झुमके दे दे अर या पजेब दे देगी। तो माँ, म्हारे पै टूम है तो बांटण नै थोड़े नै है। अर इतना शौक है देण का तो अपने दम पे बनवाओ। देख के दोनों की दोनों एक सुर में बोलो हो। हाँ, थम ही द्योगी अर मैं बाहर तै बनवाऊंगी, वो जाणा तो थारा तै ही सै, हम छेती कोन लिकड़ मरां बेटी। ना माँ, फर्क है। एक बात क्यों है, उसकी तो बन भी जागी, अर जब म्हारी चलेगी ना तो दोबारा बनवाने का नाम ना ल्यो थम ही। आए, थम नै तो जम्मा ही न्यू इसी पराई कर दी, छोरी होए पाछै। अक ले भी म्हारी साए कोनी, नहीं तो भाभी आपका धोरै तै करया करें, अक ले माँ या चीज दे दे, या चीज दे दे नणद की। तै माँ, वो बाणा होगा ना, जब दिया जाओगा, नू ना पहले लुटा देवे। थारे लखण तो इसे लागैं हैं बेटी मन्नै, बाणा आओगा ना जिद भी कोनी द्यो थम ही धोरै तै तो। हाँ तो माँ, छोरी होण पे इतना कुण दिया करे, कल नै छोरा हो गया, फिर दोबारा इतना ही करोगे? अरे इतना नहीं, छोरा होगा, इसतै फालतू करना पड़ेगा जब। बेटी, रोणा तो थमनै इतना गेर दिया इब्बे, तो छोरा होण की कड़ै बाट देखूं थी भगवान, मैं न्यू कहूं सूं, मेरी मुँह की लागी हो ना, मेरी बेटी का बेटा दे आगे। अच्छा। तो माँ, पहला छोरा हो जांदा ना, हमनै दुखी होणा पड़ता, अर ना थमनै दुखी होणा पड़ता। इब क्यों बिना बात का खर्चा करण लाग रहे हो थम ही? थम ही बोलबाली रहो, मैं तो थारा मन देखूं थी, अर मेरे छोरे करेंगे, समझ गई ना? छोरे कित तै करेंगे? क्यों, कमांदे कोनी मेरे छोरे? फिर अक्षय रहा, मेरा कुलदीप रहा। आ तो थम दो दो पिलसण लेण लाग रहे, कर लियो अपने रुपयां तै, म्हारले पे क्यों झपट्टा मार रहे हो? आए, कितनी पिलसण आवे है हमारी? ये 3-3 हजार रुपये आवे हैं। के फौज में था तेरा सुसरा? हाँ तो माँ, 6000 रुपये हैं, हम थारे पे लेते भी ना, जा कित हैं रुपये? साग सब्जी में ही जा सब। साग सब्जी के बिना वाला दिन थारे बेटे करके आवां हिसाब। ना, ना, वे भी इसकी छोरी के जा है, तन्नै ना बेरा। जावैं तो हैं तले तले। अच्छा, ठीक सै, थम जो सोचो ना, वो सोच लियो। अर मैं छुच्छक द्यूंगी, इसा भारा छुच्छक द्यूंगी, अब दुनिया देखेगी। हाँ, तो दे दिए, म्हारे तै मत कह, काम कर ले जा। के उत्ती की ला रखी इनने भी? स्कीम बना रहे हैं ये तो पहला तै। फिर लगाए रखेंगे स्कीम, हम तो अपनी टूम ना द्यां। मैं भी ना देऊं। अर ना उनने खर्चा करण द्यां। ठीक सै, और तू अक्षय ने भी समझा दिए, कदे हाँ भर ले वो। उनकी टेंशन तू मत ले, उनने मैं आप समझा दूंगी। ठीक सै। नाटक क्या करती तू मन? अच्छा, माँ ने बता दी के आपके आगे? के बात नहीं बतानी चाहिए? तै तेरी माँ ने सारे सब की बतावा पड़ेगी, एक एक बात बतावा। तो मेरे लिए माँ बताना तक ये बात। चल मान ले, बता भी दी, तो आप के चाहो, मैं अपनी टूम दे दूं? अरे तेरी कड़े तै आगी, घाली तो माँ ने दी तेरै। क्यों, म्हारे घरक्यां ने ना घाली? फिर वह मांगेगी। फिर मान लो थमने घाल ली तो वे कढ़वाओगे के? कढ़वाने का मतलब कौन, दो जोड़ी है, एडवांस ना बोल्या कर घणी। फिर दो जोड़ी है तो मैं ना देऊं, घाल दी ना तो उल्टी तरवाण का कोई मतलब ना बनता। माँ ने नू कह एक जोड़ी दे दे, सोना के भाव रहा है, नू बेरा होगा ना। फिर तुम दोनों भाई कमाण लाग रहे, बनवा दो, इतने तो मेरा घणा खर्चा है, और भी बनवा रखी तू, पता एक्स्ट्रा जा हमारी कह दी। फिर जरूरी है इतना करना? छोरी तो हो रही है। एक रोना लगा रखा है उस दिन का, छोरी छोरी, बिजली पड़ गी छोरी होगी तो, छोरियां करदे कोन लोग? फिर जितना ब्योंत हो ना, उतना ही करना चाहिए। सलाह ना देवे, ठीक है? अरे नाटना थोड़ा तरीका नाट्या कर, तो ना देवां हम तो। वो तरीके तै क्यूकर नाट्या करे, आप बता दो फिर। कह द्यां माँ देखूंगी मैं, दे दूंगी, नू है, आनाकानी कर दे, ना नहीं थी देने की। अच्छा, देखूंगी तो मतलब फिर तक नू कहेगी कि दे दे। चली जा, अपना काम कर ले ना, हम पिटेगी, ठीक है? गलती मेरी काटेगी। क्यों पिटूंगी मैं? के मैं गलत करूँ हूँ? अब थारा के मैं नुकसान कर दिया मन्ने? घणी चर चर बोलेगी ना, तो टेटवा भींच दूंगा, जी काट दूंगा। ये हाथ ने नीचे ना कर लो, एक तो गलत करो और सहन भी हम करें। एक तो आराम तै बोल, बाहर माँ बाबू भी हैं। उनने का तो नाश करया होड़ा यो, बूढ़ी डांड ने सिखा दिया आते। नू ही बोले रे तेरी माँ तै भी। बेशरम किते के, लुगाई के तो कोई मार दे, इसा मरद है ना तो किसे बाहर जाके मार मरद के। जाता कोनी के, हैं? मेरे पै हाथ ठाण की कोई जरूरत ना है, समझ गया? के बात है? तो जी काट दूंगा। के बिघन कर रखा है यो? बोला है बहुत सा। बोला है बहुत। के कर रखा है? किमे कर भी रखा हुआ? एक थप्पड़ का धन कोनी। किमे कोनी, वह रामायण की सरित। नीत खराब हो रही है इनकी। किमे रामायण हो भी गई? क्यां की नीत खराब हो रही है? मैं कौन जय, तै भी चुप रह थोड़ी। मैं कौन छुट्टा आता है? 5 रुपये देंदे रहोगे। मैं ना देऊं। तू जा, कर ले किमे ना, मरा ही मेरा आता है। ना देऊं। अरे नाश तो माँ करा रही है सब क्यां का। चल। मेरे पास ठाण की जरूरत ना है। बता दूंगा। बेटा। किमे बात भी होगी। भाई बात है, हम तो देवां कोनी म्हारी टूम, फलाना ना देवां, रोना पड़ रहा है छुच्छक का। तो मारने पीटने तो दे देंगी। ना दो तो मत दो, फिर कम तै कम बोलने का तरीका हो। मैं ना रखे बोलना है। मारा पिट्या नहीं करा भाई, समय दूसरा आजकल। मन्ने शौक कोन्या बाबू, और ना मैं ठाया करूँ। बेहूदी बात करेगी तो पिटेगी, फिर पिटेगी, ढाल की बात करेगी तो। अच्छा, मारने तो दे देगी। ना चाहिए बाबू, कहण ला रहा ना। तो बोलण का ना बेरा, माँ नै गाल काढे सीधी। के मतलब बता, गाल सुणूं उसकी? थोड़ा प्यार से भी समझा लिया कर बेटा। ये तो प्यार से समझाई थी, उल्टी बोली जब मारा है। कोई बात कोनी बेटा, मेरे धी गाल बकी, कड़ै लागी मेरे, न्यू बता मन्ने। किसी बात करे है माँ? मैं मन में गिला कोनी मानूं। नहीं, मैं किमे कहूँ के? उसके माँ बाप तो, उसका भाई था, किमे कही है मन्ने, पर वा किस तरह बोल रहा हूँ? कोई बात कोनी बेटा, उसका यही झुंझल उठ रही थी, अक टूम माँ की कह दी थी मन्ने, अक ले बेबे अपना घर तो सारै ना, तो घर तो सार ले। या बात तो माँ मन्ने तो शुरू में कही थी, अपनी बनवा लेगा थी। तो क्यों मांगे थी उस पर? शर्म तो तन्ने आनी चाहिए। बिघन मार जो एक बात बाबू, घर ना हो ना चीज, तो आदमी नै यार थोड़ा लालच, ले भी घर तक कर देंगे, क्यों रुपये लाए? भाई, टूम छल्ली बहू कोन दिया करे है, एक आधी को भली लो ना तो दे दे। हाँ, तो वाए कहूँ सूं बस, देण नै खूब दे दे, जी काढ के दे दे हैं। फिर ये साली बेशरम सै, और दोनों म्हारे पल्ले पड़ गई है, दूसरी भी इसी है सवा। ना देण दे बेटा, किम्मे कोनी, अपना छोटी मोटी टूम करवा कर दियावांगे छुच्छक में, आपां नै कोई उलाहना देगा। यो घर में रोला अच्छा कोनी होंदा कुलदीप। ठीक सै बाबू, मन्ने शौक सै। समझा दे तै भी बहू नै थोड़ी। हो रही है बात बैठ के। पहले मन्ने बताओ, छोरी कै क्यूकर मारे? के मार दिया, के गोली मार दी छोरी कै? गोली मार दी? गोली मार देंदे तो याड़े ना मिलते तमे, सारे जने जेल में मिलते। चौधरी साहब, घणी वाहियात की बात करे सै तै। मैं बताऊं, घणा जोर तै बलवाण में मन्ने मजबूर मत करे। जब ठाडू बोल पड़्या ना, 5-7 दिन के नाम का तीनों जने आड़े ही भाग दोगे। कई देर होगी जी मन्ने सुणदे नै। ठीक सै, ये फालतू की बात तो करो मन्ने, तो टाइम बताओ कौन हकदार कौन नहीं। इतना शेर पाक रहा ना, ई मार के दिखा, जब मैं बताऊं, बेरा पड़ जाएगा। चौधरी साहब, बात करांगे प्रेम तै, तै रुक भाई कुलदीप। अगली का खसम सै, धमकाओ भी गा, और कुआं थप्पड़ भी ठा दे, कोई लंबी चौड़ी बात तो कोनी चौधरी साहब। गलती पे मारो 20 बार, छोरी बोल रही है, कोई गलती नहीं है इनकी। न्यू बता। अच्छा, पेटा भर गया आपका? तू न्यू बता दे, बहुआं धोरै टूम कौन लिया करे? क्यों, कमांदे कोन्या? कमाल कर दिया चौधरी साहब। के कमाल कर दिया? अगर घर की घर में कोई चीज साधनी पड़ जा तो कोई जुल्म हो सै? तो बाबू, वे उल्टी लेणी थी तुम्हारे घालण की, टाल कर देंदे। क्या बात है? बोल, ये जवाब सुन ले। सही बोल रही है। नहीं, एक मिनट, जब घाल ली इनके, आप तो बताई थी कि इनके टूम घाल दी, कोनी बताई ना? मर्जी तो घाली थी। किन्ने? अच्छा, लेनी पड़ जाएगा दी। किसने? अखबार में कढवावांगे। हाँ, तो हमारी मर्जी तो चलेगी। ते लेनी क्यों? ते लेनी क्यों पड़ जा? क्यों ना पड़ जा लेनी? क्यों? दिक्कत आ जाएगा ना, 100 लेनी पड़ जाए। दिक्कत क्या आ रही है? थारे धरती में हाथ टिक गए। क्या हाथ टिक गए हमारे? थारा मांगण जावां के? कई देर होगी जा, ठीक सै, ना फालतू बोलो और ना बोलो अड़े। ओ ज्ञानपति, के कहा करता मेरे ताई तो उड़े? म्हारे घरां के कहवे था, अक लुगाई के मारे इसा ही भीत के मारया। कड़े गए वे संस्कार तेरे? आज तो मारया के, जुबान देखो ना, गाल काढे, कौन सुनेगा? हाँ, गाल काढे या। कोई ना काढे। कौन कहा बुढ़ी डांड, फिर खा लेगी तू। तो बाबू को जोखमा हो। हाँ, तो फिर थारी माँ सिखाण के काम करेगी तो कही जागी। तुम तो चुप रहो भाई, नाता ना बनता बोलने का मेरा। तो बूझ ले ने, क्यों सिखाया तू? सिखाया कोना, जायज बात। बलवाया है तू। बस रहने दो। जायज बात। ना फालतू बोलो, ना बुलवाओ, बस खत्म करो रामायण। हाँ, खत्म करो तो चाले थाने में, लिखवा दरखास्त, मैं देखूंगा चौधरी साहब, बैठ के बात सुन रहा एक बार। अरे रुक जा। डट जा ना बाबू। रुक जा एक बार। धरती में नाक रगड़वा देंगे थारी। नाता किमे और पड़ रहा है, ना घणे देखे में रगड़नी है, भाजे कौन ध्यान है। मैं बताऊं, आंख्या में आंख मिला के बात करे, दो छोरी ब्याह रखी है थारे, दोनों घर बिगड़ेगा। इतना सोचो तो बोलो ही कोनी इतनी। शौक कोन्या मन्ने, मजबूरी में आया हूँ। और छोरी बाप धोरै फोन करेगी, रो रो के वो भी, कौन बाप रुक जाएगा? हाँ, मानू सूं मैं, बाप आवेगा, फिर बेटी बुलाऊंगी तो आओगा। तो आप नू बताओ, आज ताईं कदे शिकायत का मौका मिला है? ना, आज ताईं तो कोई शिकायत का मौका नहीं। और म्हारे या बेहूदी इसने जिक्रा कर दिया, और इसी ये बहू सै, ये उल्ट सुल्ट बोली है, ज्यादा या बात बढ़ गई। इब उन आपके धोरै टेलीफोन कर दिया अर आप उठ के आ गए। कम तै कम मेरे तै तो बात कर ल्यो यार। आपका तो चौधरी साहब परिवार है, मेरे तो ये दो छोरी हैं, अर छोरियां का किमे दुख होगा, बाप न्यू थोड़ी सोचेगा फलाणे तै बात कर, धकड़े तै बात कर, वो तो सीधा भाज्या आओ। पिछली बात तो माटी गेरो, इब कोई समाधान बताओ इसका। समाधान के है चौधरी, छोरे नै समझाओ, हाथ नहीं ठावै। और छोरी, तम इनके मामले में बीच में बोलोगी नहीं, चाहे ये किमे भी करो, ठीक है? सुणा है बेटे? हाँ, समझ जाइयो। और थारी गलती आगे तै कदे मन्नै मिल ली, न्यू मत समझिए, मरा ल्यूंगा थारी। बेटी बना के रखूं चौधरी साहब, सुन ली मेरी बात? राखणी भी चाहिए। अर चलो, इसने गलती कर दी, वो माफी मांग लूंगा मैं आप तै। वो ये माफी तो जी मांगते अच्छे नहीं लागो, आप लड़के आले हो। आपका घर, मेरा घर दूर कोनी। वो ही है जी, लेकिन छोरे नै समझाया करो, ज्यादा गरम ना हो। एक इज्जत सै अपनी। एक तो है ही, हाँ। जिब तै आया हूँ। मेरे लोअर टी शर्ट कड़ै हैं, नहा लेंदा मैं। लोअर टी शर्ट तो अलमारी में धरे हैं, मैं टांग दूंगी बाथरूम में, नहा लियो। पहले मन्नै एक बात बताओ। हाँ। कै दिन की छुट्टी आ गए थाम? 3 दिन की छुट्टी ली है। 3 दिन की छुट्टी? इतने दिन क्यों खराब करो, खामखा रुपये कटेंगे। अरे तो के करूँ, बाबू के फोन आते बार बार, मैं आणा पड़ा है। बाबू का तो दिमाग खराब हो रहा है। अरे दिमाग तो के खराब हो रहा है, तन्नै बेरा है। एक दिन तो आण जाण में लग जा है, एक दिन उड़ै जाके आवांगे, फिर एक दिन तो घर खातर भी चाहिए। मैं न्यू कहूँ, थम बिना बात पै चेड़ा मत पड़ो, ये तो और किमे सोच रहे हैं। मतलब? मतलब यो के न्यू कहवैं, छोरी हो रही है तो भी सारा किमे करांगे। 10-10 तो टूम करवा के धर रखी हैं, न्यू बताओ, इस घर नै लुट्टण पा रहे हैं के? मेरे तो बाबू न्यू उड़ै जाके आवांगे भाई, तुम्हें थोड़ा मोटा सामान देवांगे। थोड़ा मोटा सामान की बात कोनी, पूरी सोच रहे हैं तो ब्याह सा करेंगे। न्यू थोड़ी होया करे, नॉर्मल खर्चा कर ले। इस बात नै अगले सोचदे तो कोनी, न्यू बेरा कमाणिया ठहरा है, या तै करी मैं किसे की। कोई ना, मैं कह दूँ बाबू तै कि भाई नॉर्मल करते हो ठीक सै, ना तो फिर अपना खुद कर लेंगे। जब छोरा हो जाता तो अपणा भी चाव होंदा, अक आपां भाज भाज के करदे, पहली बार में छोरा हो गया, काल नै बोझ और कोनी पड़ेगा। अरे तो मन्नै बेरा किस तरह कमाऊँ हूँ, डे भी नाइट भी। तो दुखी तो थम होए रहे, उरै मैं एकली पड़ी रहूं और फिर मजे ले जाइए। खुला हाथ करके उड़ाण लाग रहे हैं, सोचनी चाहिए थोड़ी बहुत इननै भी। तो कह तो दी, जो मेरा के जी करा करेंगे, नाट जाऊंगा। नाट जाऊंगा नहीं, नाट जाओ। हाँ, तो ये बोल रहा था बाबू, तीन चार बार रुक्के मारे, भाई नहा धो के आइए एक बार। हाँ, तो कोई जरूरत ना है, एक बार चले जियो, पूछ लियो के कहैं। आगे होके चाल मत पड़ियो ना, बता दी है मैंने, अच्छी नहीं रहेगी। कदे गया हूँ तेरे तै आगे? हाँ, तो जाण की सोचियो भी ना, मेरे तै आगे चले गए ना तो लुटा दोगे सब किमे इनके ऊपर। तन्नै मेरे तै फोन पे कोनी बताई ना, बहाना मार दूं, आऊँ भी कोनी रे। तो मेरे तै के थम बता के आए हो, एकदम तो आगे बताई थी थमने? तो बातचीत तो हुई थी। तो बातचीत तो हुई थी, थमने या नहीं बताई कि मैं 3 दिन की छुट्टी हूँ, एक दिन मेरे तै मिल के चले जाते होंगे। तू भी तो स्याणी बन गई, बड़ते ए बात कर दी, पहले बता दे रे। पहले कड़ै रास्ता में बता दे थमने? भाई, बद दिमाग सै ना री। तो अड्डे पै आके थमने फोन करया है, राखी नै कह दे कुलदीप नै भेज दे। रात में बात कोनी हुई अपनी? रात में थमने कही थी मैं आऊँ। भाई, इस पर तो कोई बात सै, कोई जीत ना सकता। हाँ, तो जो बात कही ना, वा ध्यान में रख लियो, मेरे तै जीतण की जरूरत ना है। जा लोअर टी शर्ट लिया, नहा लूँ मैं। ले, ले आऊँ मैं, घाल के आऊँ पाणी, नहा लो। अक्षय। हाँ बाबू। उरै बेटा एक बार बैठ। नहा के आऊँ था एक बार मैं। पाछै नहाइए। बोलो। फिर भ्याणी चालांगे। ये भाई। हाँ, किमे लत्ता कपड़ा ले आवांगे, एक आधी टूम छल्ली ले आवांगे बनवा के ना। अब के बाबू टाइम रह रहा है, काल चाल पड़ियो। काल के होता बेटा, टाइम नै के आधी रात हो रही है। पीसे गोज में आया पाछा टाइम में टाइम। के ले आओगे? किमे लत्ता कपड़ा ले आवांगे, एक आधी टूम ले आवांगे। भाई, पीलिए प्यालिए, माला मूला, घणा ही सौदा ल्याणा सै अक्षय। अरे माँ, थम क्यों चक्कर में पड़ रहे हो? छोरी हो रही सै, कोई नू थोड़ी है रे। फिर भाई, छोरी हो रही सै तो छोरी के ऊपर तो पड़ां हां, उन्हें दर्द। देखो, फालतू बात तो करे ना, कुलदीप का ब्योंत नहीं है। तो बाबू मन्नै बेरा है, फिर ब्योंत ना तो फिर इसा काम भी क्यों करो हो, जिससे नुकसान हो जाए? थारे हाथ टिक रहे हैं के? हाथ टिकण वाली कौन सी बात है बाबू? बिना बात की प्रथा चलाण लाग रहे थम तो। अरे किसी बात करे है अक्षय तैं? अरे तू दाऊं कमाण खाण लाग रहा, एक छोरी का छुच्छक नहीं दे सकता? फिर तो सतबीर मरे जांदा, सात छोरी और इसके। हमें तो वही घमंड था तेरे ऊपर, अर तन्नै घमंड तोड़ दिया हमारा। बेफजूली बात करो बाबू थम तो। वो बताओ, घर में किमे सामान लेना है, कोई खर्चा आ रहा है तो दे दूं रुपये। तो बेफजूली बात सही है। हाँ बाबू। अरे थारै एक भाण सै। तो उन्हें कोई कमी थोड़ी सै, सब क्यां की मौज सै उनकै। कमी कोनी तो भाण बेटी का छुच्छक बात तो करया करैं भाई। उननै कही सै थारे तै? किन्नै, उननै? हाँ। तो अगले चाहे ना कहो, अपणा भी तो फर्ज बणा है, अपणा जाम रही सै वा। फालतू शोभा चाहो थम तो। शोभा कोनी चाहंदे भाई, तेरी माँ नै कह दी थी। तो क्यों कही? किसे तै बूझती, बातचीत करती, क्यों बूझो फिर? नहीं, वा खर्चा लगाणा लग रही छोरी होणा में। तो लगाण दे उन्हें तो। रुक जा भाई। अरे रंग चाहे। सारी बात थारे तै बूझूं भाई मैं। तो बाबू, ईब क्यों बूझे, वाए तो कहूँ हूँ, फिर कर ले मेरे। तो कर ले, तो उसमें रुपये तो लागे, दो रुपये मन्ने। तो वाए बात कहूँ हूँ भाई, रुपया टाइम तो हमने बूझेगा, वैसे हमारा कोई मतलब है कोनी। या बात तो भाई, तो इसका मतलब बड्डा हो गया म्हारे तै। जायज कह दो, बड्डा हो गया। ना भाई। बाबू, मन्ने बेरा किस तरह कमाऊं मैं? तन्ने तो नू लागे है, महीना वाले दिन 50,000 रुपये ले है, आम कुकर है वे। मेरा मन है, खुद के कपड़े धोऊं हूँ मैं। बेटा, आंगलियां पे दिन गिण्या करदा, कद गाभरू होंगे, कद नौकरी लागेंगे, कद पीसे कमाओगे। देख बाबू, चाहे कै बार कह ले, मेरा यो ही जवाब है, फालतू खर्चे करूँ कोनी मैं। वाह भाई अक्षय बेटा, या उम्मीद थी तेरे तै हमने। नहा ले जा, गर्मी हो रही है। अक्षय, वो खेती बाड़ी करे सै कुलदीप, नहीं जी नै भी कोनी नाटा, उसका ब्योंत कोनी। अर तेरे तै या उम्मीद ना थी बेटा। माँ, थारे ते भी उम्मीद कोनी थी मन्ने कि थम इतने पागल हो जाओगे। बताओ। किसके गेली जखा है? देख लियो, मन्ने तो भविष्य देखना मन्ने, जोड़ राख्या, वो आगे लगाऊंगा, म्हारे ही बालक बच्चे होंगे। अरे भविष्य हमने भी देख्या था। अच्छा, हमने न्यू कोनी बेरा था, न्यू जवाब देओगे। अर इस छोरी की जगह तीसरा छोरा और तो हक बंडावा तो फिर कड़े जा तू? कर्मा पे क्यों जाओ, जो है उस पर चलो ना, होंदा पे बात नहीं करया करते। कोई बात नहीं बेटा, बहस ना करे। देख लिया? देख लिया। वो बहू आगे तो उसका बाप का आगे शिकायत कर दी थी, इब इनकी किसका आगे करा? किसका आगे करा? किसे ना करण जोगे ना, करण जोगे ना। चार्जर कड़े राख्या मेरा? भीतर ना पाया। सारा देख लिया मन्ने तो। दूसरे कमरे में होगा, देखूं। देख के दे, चार्ज लगाया था ना। कित जाओ आप? कित्ते ना, आड़े हूँ, क्या बात होगी? वो अक्षय तो नाट ग्या छुच्छक में जाण ती, 1 रुपया तो लगावे वो, और आपने भी नहीं जाना। क्यों? क्यों के? आप एकले खर्चा लगाओगे, वो घणा स्याणा है। कोई बात ना, वो उसकी सोच सै, तेरे तै कौन कह था नाट गया? अच्छा, इस घर में बस आपकी सोच अच्छी है। वो सृष्टि बतावै थी मेरे तै। तू छोड़ उन्हें तो, वो करेंगे उनके गेल्या जागा, आपां करांगे अपने गेल्या। मतलब आप जाओगे? हाँ, तो जाना पड़ेगा। मेरी भी बात सुन लो, अगर आप वहां जाओगे ना, तो मेरी मरी का मुंह देखियो फिर। या क्या बात होगी? यही बात है, मतलब वो जरूरी है, मैं जरूरी नहीं हूँ। अरे तो तू जरूरी है, तन्ने किमे सामान चाहिए, पैसे चाहिए, सब किमे लेके दूँ। तो मैं जरूरी हूँ, तो मेरी बात क्यों ना मानते आप? तो इन चीजा तै तुलना क्यों करे है तू? तो साफ बात या है, जै आप उड़ै गए ना, तो आपकी कसम कि मैं खा पी के मर जाऊंगी मैं अड़े। ठीक सै, कोई ना जाऊं, क्यों मरे तू? तू तो जी, हम मर जावां। कुलदीप, ओ कुलदीप भाई। हाँ बाबू। उरै बेटा, भाई वो अक्षय नाट ग्या जमा साफ। ठीक है। मतलब मेरे पे नहीं चौवन्नी भी। हूँ तो देखा तो बाबू ठीक है, क्या है? के ठीक है भाई? और खामखा करांगे दाएं बाएं तो सिस्टम किमे। तेरे एकला बोझ कोनी पड़े बेटा, किमे तैं ठा ले रुपये, किमे मैं ले आऊंगा, तार दे बाबू बेटा। बाबू बात तो एक है, चाहे तू उठा चाहे मैं ठाऊं, तारणा तो आपां ने है, के फायदा है, परेशान होवांगे बाद में। और कितना ही कर लिया सही, लास्ट में एक ए बात सुनने मिलेगी, या ना ले आए, वो ना ले आए, कमी रह जाएगी किमे न किमे। वा बात तो ठीक सै भाई, कमी रह जा है। फिर तेरी माँ ने कह राखी बेटा, इब तो करणा पड़ेगा बेटा। बाबू किसी बावली बात करे है, माँ ने कही सै, लिखत में थोड़ी दे दी कोई, अक भी करणा जरूरी सै। तो हम तो यार जमा ए बाळकां आली बात करण लग गए यार मेरे आगे। तेरी माँ की जाई है बेटा वो, दूसरी कोन्या। तेरी छोटी भाण है कुलदीप, और आज तम उसकी खातर मुंह लुकाओ। क्या हाथ रोण ला रही सै इन पत्थरां के? आज तो दोनों मर गए, मैं जीऊं सूं बे, मन्ने जाम राखी छोरी, इनके भरोसे कोन जामी। अर गाजा बाजा दे के आऊंगा छुच्छक के। जब मैं मर जा ना, मेरी अर्थी का ना लगा जी, थारे दोनों में कोई सा भी। बाबू, ये बावली बात ना करे, क्यों मरे तू? मरे तेरे दुश्मन। चल, के बात करे थी इनते? चल। दुनिया में पहली बार एक माँ अर बाप ने अपनी बेटी का छुच्छक देकर आवांगे, दो दो भाइयां का होते सुआंदी। चल। बाबू। के कहेगा इबे? मैं चलूंगा। क्यां तै पीछे पड़ रहे हो इनके? जाण दो ना इनने। चुप, बस एक शब्द भी नहीं और। और मरना है ना, जा। मर, और रास्ता पड़्या। अरे बेशरम, कम तै कम इब तो शर्म कर ले। देख, पाणी की ढाळ आंसू पड़न लाग रहे इनकी आंखां में तै। के कहे, जाण दे, मरण का शौक है तन्नै, जा, और रास्ता पड़्या, मर जा। अर मैं जाऊंगा मेरे बाप के गेल्या, मैं भर के आऊंगा छूछक, अर जी करेगा इनका, उस तरह भर के आवांगे। ओ भाई, मैं कोनी कहंदा था मैंने, क्यों ड्रामा करो हो? भगवान थारे उम्र लगावे। किसी बात करे बाबू, या मेरे तै धमकी दे थी, तू छूछक भरण जागा ना, तो मैं फांसी खा लूंगी, कुएं में कूद के मर जाऊंगी। तेरी कसम खा के बाबू, झूठ बोलता हूँ तो, पर तन्नै के लगे है? जो छोरा थारे एक बोल पर जान देने में तैयार हो जा, और रुपया खातर पाछे ना हटेगा, फिर भी भरोसा नहीं है। ठीक सै बाबू, जिस तरह तन्नै ठीक लगे, उस तरह कर ले। और हाँ, तू भी कान खोल के सुन ले, इस घर में रहना है ना, तो सवेरे तैयार हो लिए, राजी राजी मेरे गैल चाल पड़िए। और जै या बात समझ में नहीं आंदी ना, तो अपना सारा सामान पैक करके सवेरे बस पकड़ लिए। ना, मन्नै माफ कर दो, मैं तो सृष्टि की रीस कर ली थी कि उसने अपना घर आला मना लिया था और म्हारा एकले का खर्चा लगेगा। फिर या बात पाई रीस करण नै, और घर का काम की रीस कर दे, या कर सब डबल करूंगी, वा रीस तो ना करो तुम। मन्नै माफ कर दो माँ, माफ कर दे मन्नै। ठीक सै बेटी, मेरी खातर काल भी मेरी बेटी थी, आज भी मेरी बेटी है। लिछमी है मेरे घर की तू, कोई बात कोनी। जो भी चाहिए ना माँ, मैं दूंगी अपनी संदूक में तै, और मैं भी चालूंगी सुबह। वाह बेटा, शाबाश।